बिलासपुर के नेहरू चौक म आम आदमी पार्टी के द्वारा प्रदेश के बेरोजगार मन के मांग बर आंदोलन होवत हे। तेमा चौथा दिन अनशन म समर्थन देहे बर आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन रहिन हे। संग म बी.लिब, एम.लिब के डिग्रीधारी बेरोजगार मन भी संग म बैठिन। प्रदेश के जम्मो शासकीय हायर सेकेंडरी स्कूल मन म ग्रंथपाल के 2600 पद स्वीकृत हे, जेमा भर्ती के मांग करे बर एमन मांग करत हे। पूरा प्रदेश म आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन बेरोजगार मन के जायज मांग ल लेके अउ आंदोलन करत हे, अनशन घलो करत हे। आम आदमी पार्टी के कहना हे कि क्रमिक अनशन तब तक चलही, जब तक मांग ह पूरा नहीं हो जाही। हमारी पार्टी, आम आदमी पार्टी द्वारा पिछली 3 जुलाई से पूरे प्रदेश में बेरोजगारों के लिए रोजगार देने के लिए आंदोलन शुरू किया गया है, जिसमें 14,580 शिक्षकों की भर्ती के लिए हम मांग कर रहे हैं। उसके साथ साथ जो पूरे प्रदेश के विभिन्न विभागों में पद खाली पड़े हैं, उनमें भी तत्काल भर्ती की घोषणा की जाए।